वाह क्या बात है। देखी एक जनी की सैया बाहर में बानी आ उ औरत अपना राजा जी लगे फोन लगा के अपन दुख दर्द बतावत ताड़ी आ कौन भाव से कहत ताड़ी का आज गाड़ी धोली महाबोधिए राजा जी, आज गाड़ी धोली महाबोधिए राजा जी, सुते के मनवा करे रउआ गोदिए राजा जी, सुते के मनवा करे रउआ गोदिए राजा जी, आज गाड़ी धोली महाबोधिए राजा जी, आज गाड़ी धोली महाबोधिए राजा जी, सुते के मनवा करे रउआ गोदिए राजा जी, सुते के मनवा करे हमरा गोदिए राजा जी। क्या बात है। बाकी इतने ना उ औरत कहतड़ी कि ए राजा जी अब समाचार से काम ना चली आ कहतड़ी कैसे समाचार का पूछतानी सब कुछ के सुख बा, बूझे के तो बुझते हो खब कवना बात के दुख बा, समाचार का पूछतानी सब कुछ के सुख बा, बूझे के तो बुझते हो खब कवना बात के दुख बा, छुट्टी जे नइखे मिलत नौकरी छोड़ दिए राजा जी, छुट्टी जे नइखे मिलत नौकरी छोड़ दिए राजा जी, सुते के मनवा करे रउआ गोदिए राजा जी, सुते के मनवा करे रउआ गोदिए राजा जी। क्या बात है। उ औरत कहतड़ी कि ए राजा जी अब रउआ कोई बहाना मत करी, 12-13 घंटे के तो बाद बा रउआ घरे चली आई। कोना भाव से कहतड़ी का 12-13 घंटा